26वीं आईनी तरमीम को अभी एक हफ्ता भी नहीं गुजरा है। अब खबर यह है कि हुकूमत ने 27वीं तरमीम की तैयारियां शुरू कर दी हैं, जिसका फैसला वज़ीर आज़म शहबाज शरीफ और बिलावल भुट्टो जरदारी की गुज़िश्ता रोज़ मुलाकात में किया गया। और बिलावल का मानना यह है कि 26वीं आईनी तरमीम में जो खामियां रह गई उन्हें दूर किया जाएगा। जब मकसद खामियां ही दूर करना है या फिर कहानी कुछ और है, ये तो वक्त के साथ साथ सामने आएगा। अलबत्ता बैक डोर मुलाकातों का सिलसिला जो है वो फिर से शुरू हो गया। बिल्कुल ऐसे ही। इतवार का पूरा दिन नवाज लीगी और PPP जो वफद की जमीयत उलमा इस्लाम से मुज़ाकरात का जो सिलसिला था वो जारी रहा और बिलावल ने पार्लियामेंट को मुतहरिक करने के लिए मीटिंग्स भी की हैं। दूसरी तरफ नवाज लीग के सियासी मुखालफिन अब ये ताने दे रहे हैं कि नवाज शरीफ जस्टिस काजी फायज ईसा के रिटायर होते ही पाकिस्तान से क्यों चले गए। चलिए इसी पे बात कर लेते हैं। रहनुमा मुस्लिम लीग नून अली गौहर हमारे साथ मौजूद हैं। अस्सलाम वालेकुम अली गौहर साहब। अच्छा, सबसे पहले तो 26वीं यानी तरमीम में ऐसा क्या रह गया था जो एक हफ्ते में ही 27वीं की तैयारी शुरू हो गई? देखिए, बुनियादी तौर पर तो बात ये है कि ये पार्लिमान का काम है कि वो कानून साजी भी करे और आइन में तरामीम भी करे। और पार्लिमान एक हमारे मुल्क का सुप्रीम आइनी इदारा है, तो जाहिर है कि इसमें जब भी कभी ये समझा जाता है कि पाकिस्तान में ये कानून होना चाहिए, और ख़ास तौर पर जाहिर है कि कानून तो फिर अक्सरियत के साथ ही पास होते हैं, एक जमहूरी तरीका है, तो उसके लिए आइनी तरामीम पहले भी आती रही है, मुख्तलिफ अदवार में इस दफ़ा भी हुई है, लेकिन अभी तक कोई 27वीं आइनी तरमीम का बाकायदा तौर पर अनाउंस नहीं किया गया कोई हुकूमत की तरफ से या किसी भी पार्टी की तरफ से। तो मैं समझता हूँ कि ये अभी कबल अज़ वक्त बात है। जब ये बात सामने आएगी तो फिर इस पर तबसरा होगा कि 27वीं आइनी तरमीम आ रही है या नहीं आ रही, और अगर आएगी तो यकीनी तौर पर अक्सरियत अगर होगी तो फिर अक्सरियत से कामयाब भी हो जाएगी। और अभी तक ये मौजूद बहस नहीं है चीज़ें कि ये किस चीज़ पर तरमीम जी। वैसे गौहर साहब, चीफ जस्टिस ने अभी तक जुडिशल कमेटी का जो इजलास है वो बुलाया नहीं है। ऐसे में आपके मुखालफिन ने जो है प्रोपेगेंडाज भी शुरू कर दिए हैं। उनके मुताबिक सुप्रीम कोर्ट के जो चीफ जस्टिस की तैनाती का तरीक़ाकार है वो उसको बदलने की बहुत जल्दी की गई है। अब इसीलिए 26वीं के बाद 27वीं की ज़रूरत पेश आ रही है। क्या कहेंगे आप इस बारे में? देखें, बात ये है कि बात वही हो रही है जो आपका पहला सवाल था कि आया 27वीं आइनी तरमीम आ रही है या नहीं आ रही। यहाँ पर प्रोपोगंडे तो बहुत किए जाते हैं और मुख्तलिफ बातों पे किए जाते हैं, और प्रोपोगंडे करने के मतलब बड़े बाजार गर्म किए जाते हैं, लेकिन मैं समझता हूँ कि जब तक ये बात क्लियर ना हो जाए कि 27वीं आइनी तरमीम आ रही है या नहीं आ रही, उस वक्त तक ये तमाम बातें जो हैं ये कबल अज़ वक्त हैं और इन चीज़ों का अभी तक कोई वजूद नहीं है। हाँ, पार्लिमान को ये इख्तियार हासिल है। पार्लिमान अभी तो जाहिर है, पार्लिमान को देखे बने हुए साल भी नहीं हुआ, और पार्लिमान का असल काम भी कानून साजी करना ही है। और ये जो टैक्स पेयर का पैसा है, इसके ये मतलब है कि इससे पार्लिमान के अखराजात और सारी चीज़ें जाती हैं, और जब पार्लिमान कानून साजी नहीं करती तो फिर ये तनकीद होती है कि फ़लाँ पार्लिमान जो मेंबरान हैं, जो अरकान हैं, वो कानून साजी की बजाय आपस में लड़ाई झगड़े कर रहे हैं और उन बातों में उलझे हुए। तो जाहिर है कि कानून साजी और आइनी तरमीम में ये तो नहीं कह सकता एक अपने सियासी तजर्बा की रूह से कि नहीं आ सकती, क्योंकि उसका काम है। लेकिन अभी तक ये ख़ास एक तबके की तरफ से प्रोपोगंडा हो रहा है कि फ़लाँ हुक्म है तो ये किया जाएगा, फ़लाँ चीज़ है तो ये किया जाएगा। हाँ, चीज़ों में और कानून साजी में मामलात को में बेहतरी लाने के लिए तो हर वक्त गुंजाइश मौजूद होती है, और मैं समझता हूँ कि अगर होगी और इस पर मुख्तलिफ पार्टी मुत्तफिक हो जाएगी तो फिर वो आइनी तरमीम सामने भी आ जाएगी, कौन सी होने जा रही है और कौन सी कानून साजी होने जा रही है। तो अभी जब तक हुकूमत या अपोजिशन की तरफ से कोई वादे बयान ना आए तो मैं समझता हूँ कि उस वक्त तक ओके, अच्छा अली साहब, फिर बिलावल ने कल वज़ीर आज़म से मुलाकात की। रात को गालिबन ये मुलाकात मियां शहबाज शरीफ के घर पे हुई है। अब पार्लियामेंट को मुतहरिक करने की भी बात हुई है, लेकिन गौर साहब, यकीनन पार्लियामेंट तो पहले से ही मुतहरिक है ना।
اسی لیے ترمیم کا مسودہ پاس ہوا ہے. اب پارلیمنٹ کو متحرک کرنے والے اس بیان کا کیا اصل مقصد ہے؟ جی بالکل، یہ وہی بات ہے جو ابھی میں آپ سے کر رہا تھا کہ پارلیمان کو متحرک کرنے سے مراد یہی ہے کہ جو پارلیمان کا اصل کام ہے وہ کیا جائے. آپ نے دیکھا ہے کہ سابقہ دور میں جب پی ٹی آئی کی گورنمنٹ تھی تو وہ حکومت میں ہوتے ہوئے بھی حکومتی بینچوں پر بیٹھ کر ہر وقت اپوزیشن کو اس وقت اپنی اپوزیشن کو گالیاں دیتے ہوئے اور نظر آتے تھے. لیکن آج جو موجودہ پارلیمان ہے اور جو آج کی حکومت ہے اور جتنی بھی اتحادی جماعتیں ہیں، آپ نے یہ دیکھا ہے کہ ان کی توجہ جو ہے وہ قانون سازی پر ہے، اور حکومت کی جو توجہ ہے وہ قانون سازی اور معیشت کی بہتری کی طرف ہے. یہی وجہ ہے کہ جس طرح سے اسٹیبلٹی آ رہی ہے، جس طرح سے یہ ترامیم ہوئی ہے، الحمدللہ پاکستان میں جو ہماری معیشت کے اشاریے وہ بھی بہتر ہوتے ہوئے نظر آئے. جس طرح سے کہ مہنگائی کی شرح سنگل ڈیجٹ میں آ گئی ہے، جس طرح سے کہ آپ کو پتہ ہے کہ باہر سے جو مختلف سرمایہ کار ہیں وہ پاکستان میں انویسٹمنٹ لانے کی باتیں کر رہے ہیں. جس طرح سے آپ کو جو ہمارا مارک اپ کی شرح تھی وہ کم ہوئی ہے. جس طرح سے کہ اسٹاک ایکسچینج آپ دیکھ لیں، وہاں پر روز نئے ریکارڈ بن رہے ہیں، اور پاکستان میں جو پاکستان کی کرنسی کی ویلیو ہے وہ مستحکم ہے. تو یہی چیزیں ہوتی ہیں جو بہتری کی طرف جا رہی ہوتی ہیں. خاص طور پر ٹیکسیشن کے سسٹم کو اور ایف بی آر میں بھی ریفارمز کچھ ہوئی ہیں اور کچھ آئندہ مستقبل میں ہوں گی، اور وہ معاملات بھی بہتری کی طرف جا رہے ہیں. تو میں سمجھتا ہوں کہ پاکستان کو جس طرح سے کہ سابقہ حکومت نے 3.5 پونے 4 سال میں معیشت کو تباہ کیا، ملک میں ایک ہیجان پیدا کیا، ملک میں ہر وقت یہ کوئی طرز سیاست نہیں ہے کہ آپ ایک صوبے کے وسائل سے گاڑیاں اور چیزیں لائیں اور ملک کے کیپٹل کے اوپر حملہ آور گوہر صاحب میاں صاحب لندن چلے گئے، ان کا بیرون ملک جانا چند روز کے لیے ہے یا طویل مدت کے لیے؟ آپ کے سیاسی مخالفین تو کہہ رہے ہیں کہ نواز شریف جسٹس ریٹائرڈ قاضی فائز عیسیٰ کے ریٹائرڈ ہوتے ہی یہاں سے چلے گئے. مخالفین کے اس پروپیگنڈے پہ آپ کیا کامنٹ کرنا پسند کریں گے؟ دیکھیں، میاں صاحب 3 بار ملک کے وزیر اعظم رہے ہیں، اور ظاہر ہے کہ وہ اس سے پہلے بھی آپ نے دیکھا ہے کہ وہ چند ماہ پہلے چائنا گئے اور دیگر ممالک میں گئے. ابھی بھی یہ ان کا نجی دورہ ہے، اور یہ تو ان کا خواب شرمندہ تعبیر نہیں ہوگا ہمیشہ کی طرح کہ جس طرح وہ کہتے ہیں جی میاں صاحب چلے گئے اور واپس نہیں آئیں گے. یہ تو میرا خیال ہے اب ان کے پاس اور کہنے کو کوئی بات نہیں ہے. تو ظاہر ہے وہ بڑے لیڈر ہیں، وہ مختلف ممالک کے دورے بھی کرتے ہیں، وہ جاتے بھی ہیں، وہ ملاقاتیں بھی کرتے ہیں، کچھ ان کی نجی مصروفیات بھی ہیں، کچھ ان کے اپنے چیک اپس بھی ہیں. تو میرا خیال ہے کہ کوئی یہ ان کا کوئی بہت لمبا دورہ نہیں ہے، یہ مختصر وقت کے لیے، اور انشاءاللہ وہ بالکل واپس. بہت شکریہ علی گوہر، ہمارے ساتھ آپ موجود اور کرنٹ پولیٹیکل سچویشن پہ بات کر رہے تھے. سبسکرائب کریں اور بیل دبائیں تاکہ کوئی خبر رہ نہ جائے.